कलाहांडी जिलार अनेक स्थान में कालबैशाखीर प्रभाव देखा मिलता। कलाहांडी जिलार अनेक जगह यथा धर्मगढ़, गोलामुंडा, कोकसरा, जुनागढ़ ब्लॉक यार प्रभाव अत्यधिक थिला बोली कहुछि। ଏହି ଅଞ୍ଚଳରେ ପ୍ରାୟ ସନ୍ଧ୍ୟା 6ଟାରେ ଆରମ୍ଭ ହୋଇ 9ଟା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ବର୍ଷା ସହିତ ବିଜୁଳି ଘଡ଼ଘଡ଼ି ଦେଖିବାକୁ ମିଳିଥିଲା। ଏହା ସହିତ କିଛି ସ୍ଥାନରେ ଦ୍ରୁତ ବେଗରେ ପବନ ବହିବାର ସହିତ କୁଆପଥର ବର୍ଷା ହୋଇଥିଲା। ତେଣୁ କାଳବୈଶାଖୀର ପ୍ରଭାବ ଯୋଗୁଁ କଳାହାଣ୍ଡି ଜିଲ୍ଲାର ଅନେକ ସ୍ଥାନରେ କ୍ଷୟକ୍ଷତି ହୋଇଥିବା ସୂଚନା ମିଳିଛି। ଏ ବର୍ଷ ଅନେକ ଲୋକଙ୍କ ବାଡ଼ିରେ ସଜନା, ଆମ୍ବ ପ୍ରବଳ ମାତ୍ରାରେ ଫଳ ଆସିଥିଲା। ହେଲେ ପବନ ଏବଂ କୁଆପଥର ବୃଷ୍ଟି ଯୋଗୁଁ ଗଛ ଭାଙ୍ଗି ଫଳ ପଡ଼ିଯାଇଛି। सूचना जमापड़ी कि स्थानीय छत्तीसगढ़ देवभोग ब्लॉक अंतर्गत सिनापल्ली गाँवर जड़े युवक वज्रघात आघात हो रायपुर डाक्तखाना चिकित्सित होती। तेणु वर्षा समय बाहर को न जाई घरे रही आम टीआरओ 24 न्यूज तरफ अनुरोध करुछु। कलाहांडी धर्मगढ़ सतुघ्न साहू रिपोर्ट, द रिपब्लिक ओडिशा 24 न्यूज।